जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो, आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। तो चलो करथन आज एक नया ब्लॉग के शुरुआत संगवारी हो। अउ आज के ब्लॉग में का का है, ओला जाने बर, देखे बर बने रहू वीडियो में लास्ट तक। अउ हाँ संगवारी हो, चैनल में नवा आहू त सब्सक्राइब कर लूहू मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग ला, अउ मोर दूसरा चैनल राजरानी सीजी शॉर्ट्स ला। तो संगवारी हो, अभी तक आप मन ह मोर चैनल मन ला दोनों ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब करो संगवारी हो। अच्छा अच्छा नया नया ब्लॉग वीडियो देखे बर मिलही आप मन ला डेली। तो वीडियो अच्छा लागही त लाइक जरूर करहू संगवारी हो, कमेंट कर दू अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो चलो वीडियो के स्टार्ट करते हैं। संगवारी हो, अभी टाइम ज़्यादा नहीं होय, लेकिन धूप बहुत ज़्यादा है। अब गर्मी के दिन आथे तो धूप हो जाथे जल्दी से। अभी टाइम होथे 10-11 बजथे, इतना ज़्यादा धूप हो जाथे। तो 1 मिनट, चलो चलथन नीचे। मोला धूप में, स्क्रीन में, मोबाइल के स्क्रीन में कुछ दिखाई भी नहीं देथे संगवारी हो। तो आज हमर घर का बने रहिस स्पेशल, ओला दिखाहूँ आगे वीडियो में, लगे होही, आप मन देख लू। तो देखो संगवारी हो, ये हरे पपीता, पपीता के बनने वाला है आज हलवा। तो पपीता ल पीसत हवे। अउ ये दे पक्का वाला भी हे, एला खाबो, एला। तो ये देखो आधा डला गे, आधा वाला भी डालत हूँ, मतलब एक ही साइज नहीं रहिस। थोड़ा चम्मच चला लेथन। पपीता के हलवा, पपीता के हलवा। सेवाई जैसे दिखत ना अचानक ही, ऐसे लागत सेवाई जैसे लगा। देखो कितना सुंदर दिखत। चलो ढक देते। देखो संगवारी हो, एमा दूध भी डल चुके है ना। दूध डल गे ती, दूध भी उबलत हे, देखो। अब एमा डल गे दूध, लेकिन दिखत नहीं है आप मन ला, पास से दिखा देथे। हो, शक्कर भी डल चुके है, दूध भी डल चुके है, इलायची भी डल गे है। सब डल गे। ए लोटा के दूध ह डलिस हे। काजू किशमिश भी डल चुके हैं। हाँ, सब डल गे। काजू, मोला सेवाई टाइप से दिखत, पता है, सब डल गे संगवारी हो। खा के बताहूँ, ठीक है। तो चलो, मैं कुछ खाहूँ नाश्ता, खाना खाहूँ सीधा। टाइम हो चुके है 11 बजे, ज़्यादा टाइम नहीं। तो मैं आ गया अपन किचन में। 1 मिनट, का सब्जी बने है? ओ, ये देखो, सब्जी है दाल और हलवा। हलवा निकाले हूँ मैं, थोड़ा से ही निकाले हूँ। तो पहली हलवा ही खा लेथन संगवारी, ओकर बाद खाना खाबो। मैं हा ये वाला जो हलवा है ना, ये हरे पपीता के। वैसे नॉर्मल जइसे गाजर के हलवा बनथे वैसे ही बने हे। मैं फर्स्ट टाइम खात हूँ। ये देखो, मोर देवरानी बनाए हे संगवारी हो एला। ये हलवा ला उही बनाए हे मोर देवरानी, मैं तो एकर से पहले कभी नहीं खाए रहूँ, ये मोर फर्स्ट एक्सपीरियंस हे। ठीक लगत हे, तो चलो खा लेथन, ठीक है। हो, अभी हो चुके है शाम के बेरा, मैं दोपहर में सो गे रहे हों, तो अभी थोड़ा देर पहले ही उठे हवं। एकदम ज़्यादा गहरा नींद में रहे हों मैं, बहुत लंबा टाइम तक सोए हों आज, पहली बार। नहीं तो मैं दोपहर में ज़्यादा सोऊँ नहीं संगवारी हो, कभी कभी बस ही सो जात हूँ अचानक से। लेकिन अब गर्मी आत हे, तो गर्मी में तो दोपहर में बहुत ज़्यादा नींद लागथे, आप सब ला पता होही, अपने आप नींद आ जाथे। नहीं तो मैं वहाँ भी रहूँ तो दोपहर में भी ज़्यादा सोऊँ नहीं, यहाँ भी नहीं सोऊँ। मतलब भले ही कुछ अपन काम करत रहत हूँ, लेकिन सोऊँ नहीं, या फिर मोबाइल चला लेत हूँ, थोड़ा बहुत कुछ देख लेत हूँ, लेकिन सोऊँ नहीं दोपहर में। लेकिन आज इतना नींद आइस हे मोला कि कुछ काम नहीं हो पाइस हे, एडिटिंग वेडिटिंग, ब्लॉगिंग कुछ नहीं हो पाइस हे, और कुछ काम रहिस वहू नहीं हो पाइस हे, तो सब स्किप हो गे, सो गे हूँ। तो अभी पता नहीं रात में कितना, चलो जो काम है वो तो खैर हो जाही। तो चलो संगवारी हो, नीचे चलथन। मैं हा नीचे में आज का बनत हे स्पेशल, ओला देखाहूँ आप मन ला, का स्पेशल नाश्ता बनत हे ला। सिंदूर गिर गे रहिस आपस से, तो का स्पेशल नाश्ता बनत हे हमर घर, तेला चलो दिखात हूँ। तो चलो आप मन ला नीचे जाए के बादे मिलथों, ठीक। तो मैं आ चुके हूँ अभी नीचे, तो चलो दिखात हूँ आप मन ला। खास दादी आलू गुंडा? हाँ। कैसे लागिस हे? बढ़िया लागिस हे, अच्छा है। अच्छा लागिस। अच्छा लागिस कहाथे, अब एती बर बनत हवे। ठीक, तो दिखात हूँ बैठ कर। देखो संगवारी हो, का बनत हे, आलू गुंडा। ए है आलू के मसाला और है तलात हे। अब ये तल चुके हे, खा रहे का, कौन कौन खाथे? ये देखो, सब कोई खा भी डरिस हवे। चाय भजिया। संगवारी हो, मैं आ चुके हूँ माँ मन के कमरा में। तो ये हरे आलू गुंडा, ये देखो यहाँ पास रखा है मोर चाय नाश्ता है। मैं बतात हूँ ना, मैं चाय के साथ ही पसंद आथे मोला। समोसा वमोसा कुछ भी रहे, चाय रथे तब मजा आथे। तो चाय पियत जा अउ खावत जा, मोला इसने पसंद है ना। सूर्यांश थे, सूर्यांश भी हवे। मेहमान आहे कोई, एकर सेती मोला इहाँ आना पड़िस हे, ओकर टीवी देखत देखत खाए रहते हूँ। एती बगल में एक झन अउ खात हे, लेकिन ओला देखा नहीं सको मैं ह। देखा, देखो संगवारी, डर्रा जाही लइका ह। चल ठीक है संगवारी हो, खा लेथन, ओकर बाद मिलथन। तो संगवारी हो, अभी रात के 10:30 बज चुके हो, मैं आ चुके हूँ अपन रूम में। तो संगवारी हो, आज के वीडियो ला छोटे से बनाए हूँ आप मन बर, कैसे लागिस कमेंट में बताहू। अच्छा लागिस होही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, अउ चैनल में नवा आहू त सब्सक्राइब करहू मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग ला। तो फिर चलो संगवारी हो, कल मिलथो नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो, टाटा, शुभ रात्रि।